राम राम बे सारे कुणबे नै, माँ बेटा व्लॉग में आप सबका स्वागत है। उम्मीद करां सब ठीक ठाक होगे। हम भी भाई माँ बेटा ठीक ठाक हाँ। अर मन्नै चाय दी है छोड़ अर ग्रीन टी के साथ शुरुआत करी है मन्नै अपने व्लॉग की। या दिखती होगी ग्रीन टी। अर बे व्लॉग सारा दिन मैं बना लिया था, बस ये एडिटिंग करण बैठी थी। पहला नहा धो के आई, तमने देख्या, आगे व्लॉग में देखियो, आज सारा दिन मैंने कितना काम करया है। अर देखो वो हाथां पर छाले भी हो गए करड़े करड़े, मेरे तो दिखे भी कोन्या सहज ही। आड़ै तो हो रहे करड़े करड़े, तड़के दिखेंगे, घणे निशान हो रहे हैं करड़े। कर कर के न करे ना। तो बे जो नई चैनल पै आओ, चैनल नै सब्सक्राइब कर दियो और कमेंट कर दिया करो और लाइक कर दिया करो बे। आगे देखो व्लॉग अपना, बे व्लॉग में राय तम देओ, मन्नै बेरा है, पर बता के जाया करो बे किसा व्लॉग लगे, किसा के मतलब सही बनावां हाँ और के करूँ, के करना चाहिए। बाकी मेहनत बहुत हो जाए बे, बेशक भैंस ना राखती, सारा दिन नरे काम हो जाए हैं बैठी बैठी नै छोटे मोटे। और आज नरे कपड़ां का तो प्रेस करी थी, ये दिखते होंगे तुमने, आड़ै धरे, उड़ै धरे। और क्योंकि कल मशीन लाणी है, कल मशीन जरूर लाऊंगी, तो आज मैंने पहला ही प्रेस के नमेट दिए, वो पहलड़े धोए और पड़े थे, मका धरण नै जगह नहीं रहेगी इस मारे। तो बे आगे देखो व्लॉग में बने रहियो, मैंने सारा दिन के के मेहनत करी थारे साथ शेयर करूँगी। बे तड़के तड़क यो गौशाला आला आ गया था, अर कई दिन में आया यो सिंटे का यो बच्या होड़ चून दलिया जो पीस रखा था मन्नै। एक दिन और दूँ थी, उस दिन भी उन्होंने बोला, "बेबे फेर आऊँगा, फेर ले जाइए।" मैं कहा, "भाई तेरी फेर फेर पूरी ना हो।" यो रवि आ गया था, न्यू बोला, "ल्या माँ मैं पकड़ूंगा फोन अर तू गौशाला आले नै दे दे।" वो बाहर खड़्या था, मैं कहा, "ल्या भाई।" गाड़ी आया करे बे बाहरणे आगे, जुक रोटी राटी किसे का चून चान बच रहा हो, जूठी कूठी सानी हो, बेचारे ये वे ले जाया करें, तक आड़ै दे दिया करें सब। यो इब तक खैर दूसरे तीसरे दिन आया करे, ना तो डेली आया करती पहला तो। अर इब या कई दिन में आई है, तो जाए तो मैं कहा ल्या आज तो दे दूँ, बोले कि एक घर आगे जा लिया था, उल्टा बुलाया। मैं कहा, "भाई इसमें सुलसी हो जाएंगी, और मन्नै ये ड्राम भी धोणे हैं।" फिर लिया इसने बुला के, मैं कहा, "ले भाई मैं पकड़ाऊंगी, तू घाल।" फिर बोले कि नहीं, इस धोरै के मैं घालण का, राछ ले आवेगा यो। रवि खड़्या खड़्या फोन नै लिए लिए न्यू कह था, "माँ घाम लागे है भाई।" घाम तो लागेगा, व्लॉग कुण बनवाओगा फिर, तन्नै घाम लागेगा तो। तो बे मैं कहा, "भाई तू तो घाल ले, मैं दलिया आला ड्राम और घाल ल्याऊँ, ठा ल्याऊँ बाज के।" लिकड़ता इतना भूंडा घाम लिकड़्या हुआ है बे, कती न्यू आखर हो रही है घाम की, तो बस के बूझोगी। तड़के बखत तै 7 बजे तै पहला पहला बगड़ का काम हो जा तो हो जा, फिर तो गर्मी में कती जी लिकड़ जा, फिर तो बगड़ समरे नहीं। 6, 6:30, 7 बजे तै ही तो समर जा है, तो समर जा है। थोड़ा बोझ था बे, उठ्या कोन्या, मैं तो घसड़ाए लेगी। रवि न्यू कह था, "ल्या माँ मैं ठाऊँ।" मैं कहा, "ना भाई, तेरे पै ना उठे, किते पाप आ जाएगा, बूठे गाठे पै टिक जाएगा, माँ आप खींच ले जाएंगे, के बिगड़ा ही का।" ये रवि के पापा ल्या रहा था बे ये ड्राम, यो एक तो पानी का था, गर्म पानी की राड का, फिर यो एक बार मैं ला के भूल गई थी, क्यूकर के यो जल गया था, बेरा ना, न्यू तो ध्यान कोन्या। इसने सही रता लिया, यो कट्टे में घाल लिया, फिर यो न्यू बोला, "ल्याओ जी, यो कर लूँगा मैं इसने तो।" दलिए नै तो मैं उआं घाल लूँगा कि मैं ड्राम ड्रूम होगा इनका धोरै। मैं कहा, "भाई ऊपर चढ़ जा, न्यू तो ना उठे यो, ल्या मैं पकड़ाऊंगी।" यो तो फिर गाड़ी का मैं चढ़्या ऊपर। और दे रवि के काम देख लो, कैमरे अंदर कित चलाओ, मैं चाहे दिखूं और चाहे ना दिखूं, असल तो घाम में इसने बेचारे ने दिखता ही ना होगा। यो इसने घाल दिया सारा इसका मैं। ले, मैं भी ना धो दूंगी, जी सा आ जाएगा ना, तो घर में अड़क खंड्या करया था। उरे रवि बोला था, रवि का लाग रहा था भाजण का तगाजा। ये बालक इतने ऊत हो हैं, ये फोन पकड़ के कती राजी नहीं। और अपनी मन मर्जी का पहला बोले कन राजी होकर कर दिया करता, इब घाट राजी होकर करे है काम। ये देखो कती सही बड़ी बड़ी टंकी है, इन्हें नहाणके में नहाणकी भर दूंगी। ठंडा पानी रह रहा होगा, ऊपरली टंकी का तो कती ताता बले जा है। तो थोड़ी रोटी और रह गई थी, मेरे याद आएगी, मैं कहा भाई रोटी और धरी है, एक बाबा रोटी और ले जाई, तो आया हुआ। ना तो ये भी धरी ए रहेंगी। डांगर बिना सबके बिरान होण तै हांडै है, ना तो डांगर गैल सारी चीज बरतण में आ जाए, ये कित ना बिरान जावे। इब तो ये भी न्यू करणी पड़े हैं, औणे पौणे गौशाला आळा की बाट देखणी पड़े है बेचारे की। मखा ले भाई ले जा। अर इसका रवि का तगाजा नहीं डट रहा। अर देख कैमरे ने कितना हलावे है, मन्नै न्यू कह ली, मखा भाई हलाया ना कर इतना, इसका दो एक रैपटे पाड़ने पड़ेंगे जब बात बनेगी। देख कितना हलावे, जाण जाण करे है कि मेरी माँ मन्नै पकड़ावे कोन्या। यो तमने घणा सराह दिया, सराहया ओड़ी भी यो घणा इधर रूठ रहा है। इब इन दोनों ड्रामियां ने उड़े समर्सिबल धोरै धर के भर दूंगी। अर इनने फेर छां आवेगी ना, इब तो हो गया घाम करड़ा, अर छां आवेगी ना इनने जब धोऊंगी वे। आज तो धोए कोन्या, आज तो और काम भतेरे हो रहे हैं, तड़के देखूंगी। ये बल्कि ना तड़के ही तड़के एक बार तो मैंने गेहूं भी धो लिए, साची या तो बतानी भूल गई थारे ते। ये आगे आगे के, वो पाछे पाछे के जो बरसाए छोटे मोटे गेहूं थे ना, पहला तो भैंसा के पीस दिया करती भाई, भैंस तो रही कोन्या, ते इब धो दूँ इनने मैं। यो देखो वे, एक भैया छड़ी काटनी पड़ेगी आज मन्ने। देख कितनी आ गई या प्लाट के भीतर सारी। अर इसमें छड़ छड़ के ना देख के हाल हो गया, होदी का पानी भी खराब हो गया, या भी धोनी पड़ेगी सारी। तड़के धोऊंगी भाई इसने। पकड़िए जो एक बार। लकड़ का तो नहीं पड़ जाएगा, कड़ा का यार। यो कुंडा है, एक दो टंग काटेगा। ओहो, तत्ता पड़े भाई उधर। गल गया है तो कति। यो हटा दिया तो यो उड़ जाएगा। देखिए मुन्ना पानी हो रहा, देखो ये। जड़ जड़। देख लो भाई, ये जड़गी किकर। काट खावे, पाछे न जाना पड़ेगा प्लाट में। पर भैया तो कति कुंडा पड़या है, तेरी ताई ने के दिया भाई यो? म्हारा तो किसी ने खा लिया, कति पन्ना था। आड़े तो रोक ले। देख लो भाई, हम जावां परेन गाल में, इस किकर ने काटने। तू भी चल लेगी। चल। रोक लेगी। रोक के साथ में। तो सूती बूंदी चल रहे हैं, देख कति हाथ किसे बना दिए। हाँ, इतनी थोड़ी उड़े सी हो ले, सर पर चढ़ रही जमा ए। जमा पागल आले काम करी जा है नरे। लो भाई, मेरी मम्मी ना काट दी किकर। काट तो दिया, उठा तो कोनी, घणी बार है, बट एक और रहगी। ले वे, करके खानी है हाड़। एसी हम पड़ के सोनी है ना, हाँ, के एसी लाग रहा है, थोड़ा ये तो काम चल जा है। बड़ी मेहनत रहो सारे कामां में, दम पाट लिया। इन्ना संगवावांगे फिर, यो नून गिरनी पड़ेंगी ठा ठा। पर यो कवाड़िया फुंडा है, यो पहनना कोन्या। चल बेबे जोया, रोक दे। तक भैंस कोन्या बेबे, सारा दिन चटमट दम पाड़ दे हैं कति काम कर कर कर। इतनी काम हो जाए हाँ बहुत घणे। देख लिया होगा तुमने, किसी ठा ले हमने। अरे इब नहाया हूँ, एक बार नहा कर फिर फेटांगे बेबे। ना री माँ, मैं तो ठीक चलांदी लाऊं थी रे भाई, तब पूछ ली। अरे नहीं, अब चार्ज ना लागी थी, एक के बत्ती चसे थी। चार्ज सारी रात की लाग रही है। इसमें एक के बत्ती चसे थी जब मैंने सारी रात की लाग रही कि बैटरी करती बंद। लो, पानी चल जा। ये पानी है। उठदा कोनी मेरे पे। हैं? उठदा कोनी। उड़े को था नहीं। ओ सोनू, आइए अड़े। मैंने अपने हाथों चार्ज लाई थी या, सारी रात चार्ज होए पछे या चल लाई दे भी, उठती भी कोनी, आड़े तो या ही क्यूकर है। ये ठीक चल थी। लाग रही चार्ज, बैटरी की ऐसी तैसी कर रखी है। या चालू है। हाँ, इन्हें बंद ना करिए।